जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। 21वीं सदी के भारत म आज घलो कई अइसे मंदिर हे, जेन चमत्कार अउ रहस्य ले भरे हे। हर मंदिर के अपन एक अलग रहस्यमय कहानी अउ ऐतिहासिक महत्व रहिथे। अमूमन देवी देवता के मंदिर नदिया नरवा के पार म या कोनो पहाड़ पर्वत म बने रहिथे, लेकिन प्राचीन महत्व के एक मंदिर अइसे हे, जेन गांव के बीचों बीच बस्ती म स्थित हे। लोगन मन के आस्था अउ श्रद्धा अब इहां ले अतका जुड़ चुके हे कि इहां के शिवलिंग ल द्वादश ज्योतिर्लिंग के भांति आज पूरा राज्य भर म पूजे जावत हे। देखव एक खास रिपोर्ट। रायपुर जिला के तिल्दा ब्लॉक के अंतर्गत बेलदार सिवनी नाम के गांव म प्राचीन शिव मंदिर स्थापित हे। मंदिर के गर्भगृह म भूफोड़ अर्धनारीश्वर शिवलिंग विराजमान हे। ए अनूठा दिव्य शिवलिंग ल कहूं ले ला के विराजित नइ करे गए हे, बल्कि यह स्वयं जमीन ले निकले हे। लोगन मन के मानन ते ए मंदिर ह 200 बछर ले भी ज्यादा पुराना मंदिर आय। मंदिर के समीप एक कुंड घलो बने हे, जेमा पुण्य स्नान कर भक्त मन शिवलिंग म माथा टेकथे। तीन पीढ़ी ले मंदिर म सेवा देवत पुजारी के मानन त शिवलिंग म चढ़े जल अंदर ही अंदर सुरंग के माध्यम ले कुंड म जाके मिलथे। अइसन घलो कहे जाथे कि वैज्ञानिक मन कई बार ए शिवलिंग के रहस्य ल जाने बर शोध घलो करे रहिन, लेकिन आज तक कोनो ए रहस्य ल नहीं समझ पाइन। और खरोरा में संतोषी माता के मंदिर है, वहाँ शंकर भगवान के भी मंदिर है, लेकिन घर में पूजा करे के बाद कम से कम 8-9 साल तो हो गए, यहाँ तुरंत आथन हमन पूजा करे बर शंकर भगवान के। और कभी जैसे सोमवार में, सावन में ही ज्यादा आथन, और सावन में जैसे एक भी सोमवार शुरू सावन से ही याद आवत रहिथे कि हाँ हमन ला जाना है, यहाँ जाना है। जब तक यहाँ नहीं आ रहन तब तक हमन ला चैन नहीं पड़े कि हमन कभी भी मतलब जाना छे। और जब भी हमन आ जाथन तभी शांत लगथे कि हाँ भगवान के दर्शन हो गए, ऐसे टाइप से लगथे और बहुत अच्छा लगथे, बहुत आनंद आथे। मंदिर के इतिहास के बारे म ए कहे जाथे कि गांव के अग्रवाल परिवार ल शिव जी ह सपना म दर्शन देके कहे रहिस कि मैं मकान के एक भाग म हंव अउ मोला बाहिर निकालव। एखर बाद अग्रवाल परिवार ह गांव के लोगन मन ले चर्चा करके ओ जगह के खुदाई करवाए रहिस, जिहां ले शिवलिंग मिले रहिस। गांव के लोगन सर्वसम्मति ले शिवलिंग ल गांव के तालाब के कना ले जाके स्थापित करना चाहत रहिन, लेकिन वो स्थान ले शिवलिंग टस ले मस घलो नइ होइस। तब निर्णय लेके ओला उहीं करा मंदिर बना के स्थापित कर दिए गए रहिस। ये जो शिवलिंग है ना, वो 150-200 साल से पुराना है, है ना? तो यहाँ के जो मालगुजारी गुंजारी लाल अग्रवाल है ना, ओला स्वप्न देखे, कहे कि मैं तोर घर के दरवाजा के आगे में हूँ, है ना, घुरवा जो कचरा घुरवा रहिथे, वो घुरवा में हूँ, मोला यहाँ से निकाल, है ना? एक बार, दो बार, तीन बार, जब बार बार वही सपना देख दिस ना, तो ऐसा कोई कि ये में कोई महादेव है, है ना? फिर वो जगह ला खुदाई करिस, खुदाई करिस तो वो छोटे से शिवलिंग है ना, यहाँ रहिस हे। जब ओला निकाले कोशिश करिस, ये जगह ले निकाल करके हम तालाब साइड ले जाओ, करे ये रख, ऐसी ओला निकाले गिस, ने निकाले कोशिश करिस, लेकिन जतके निकाला ओतके गड्ढा, पर आदि अंत छोड़ नहीं पाइस, तो फिर वही में स्थापित कर। अइसन मान्यता हे कि ए शिवलिंग ह ऋतु के अनुसार साल म तीन बार अपन रूप बदलथे। वर्षा ऋतु म जुलाई ले सितंबर तक शिवलिंग ह काला अउ चिकना हो जाथे। शीत ऋतु म अक्टूबर ले फरवरी तक एहा काला अउ खुरदरा हो जाथे। त उहें ग्रीष्म ऋतु म मार्च ले जून तक भूरा हो जाथे। अतके ही नहीं, शिवलिंग के बीच म ऊपर ले नीचे तक आपे आप दरार घलो पड़ जाथे, अउ अइसन दरार कि ओमा माचिस के तीली, सिक्का अउ उंगली घलो घुस जाही। अंदर से बहुत शक्ति मिलत हे और भगवान शंकर से प्रार्थना है कि अभी हमर देश में जो कोरोना काल चलत हे, ओकर से सब ला मुक्ति मिले और भगवान शिव से ये प्रार्थना। प्रार्थना करें कि घर में सुख, शांति और समृद्धि रहे। का का विशेष मनोकामना आज मांगत हव भोलेनाथ से आज? अब हमन तो हमर साथ में पूरा छत्तीसगढ़ वासी है, सबके बारे में प्रार्थना करें भगवान से, और भगवान से प्रार्थना है कि सब सुखी रहे, समृद्ध रहे और शांति रहे। ग्रामीण मन के मुताबिक पूरा बछर भर इहां दूरिहा-दूरिहा ले श्रद्धालु मन भगवान भोलेनाथ के दर्शन करे बर आथे अउ मनोवांछित फल के कामना करथे। अइसन मान्यता हे कि इहां जेन भी मनोकामना मांगबे, वो पूरा हो जाथे। महाशिवरात्रि म जब इहां भव्य मेला लगथे, तब हजारों के संख्या म शिवभक्त उत्साह के संग पहुंचथे। हर साल सावन महीना के सोमवार म तो इहां के आस्था जम के छलकथे। इहां के कुंड म पुण्य स्नान कर भक्त मन स्वयंभू शिवलिंग के दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक अउ जलाभिषेक करथे। हजारों किलोमीटर दूरिहा ले पैदल यात्रा कर सैकड़ों के तादाद म कांवड़िया बोल बम अउ हर हर महादेव के जयकारा लगावत शिवलिंग के अभिषेक करे बर आथे अउ पूजा पाठ कर सुख समृद्धि के कामना करथे। अभी आप मन दर्शन करे हो शिवलिंग बेलदार सिवनी के। यहाँ जो शिवलिंग है वो भूफोड़े और यहाँ के जो 200 साल पुराना शिवलिंग स्थापित है। यहाँ मंदिर भी काफ़ी पुराना शिवलिंग है। एकर जो महत्व है वो पूरा छत्तीसगढ़ में विख्यात है। दूर दूर से यहाँ श्रद्धालु आथे और पूजा अर्चना कर भोलेनाथ ला प्रसन्न करथे, शिवलिंग के पूजा अर्चना करथे और मनोवांछित फल के कामना करथे। सावन के महीना चलत हे, सावन के महीना में भी यहाँ काफी भीड़ देखे ला मिलत हे। दूर दूर से श्रद्धालु मन आवत हे और जलाभिषेक, रुद्राभिषेक, महाभिषेक यहाँ पर करे जाथे। शिवलिंग के अभिषेक करत हे, फूल पान जल चढ़ा के शिवलिंग के पूजा अर्चना करे जाथे। दूर दूर से श्रद्धालु आवत हे। सावन विशेष में, सावन महीना होए के कारण अभी काफी यहाँ पर विशेष भीड़ देखे ला मिलत हे। बताथे कि यहाँ के जो महाशिवरात्रि में यहाँ जब विशाल मेला होथे, तो पूरा छत्तीसगढ़ के कोना-कोना ले यहाँ श्रद्धालु आथे और मनोवांछित फल के कामना करथे। कैमरा पर्सन रोहित वर्मा के साथ केशव पाल, न्यूज़ 36, तिल्दा नेवरा।